कैसा लगेगा बताना। बैठत के उगेले तरैया त उठ तया जोरिया उगे हो राजा रसे रसे उठे लाहो दर दिया सहलो नाही जाला हो राजा रसे रसे उठे लाहो दर दिया सहलो नाही जाला जबरनी अइलुगा वनवात दोना मिठैया खैलु केहू से न जनावेलु रानिया 5 मिनट दुख ना सहलु त सोरा वाहो माचावेलु रानिया 5 मिनट दुख ना सहलु त सोरा वाहो माचावेलु तुहु तये राजा तेल कैला जुलु सवारी लिहला राजा लाली लाली आँखी या हो देखवला तजियरा मोर डेराई गईल राजा लाली लाली आँखी या हो देखवला तजियरा मोर डेराई गईल तुहु तये रानी तेल कैलु केसी या सवारी लिहलु रानिया लाले लाले बूंदा वाहो लागवलु तजियरा लाल चाई गईल रानिया लाले लाले बुना वाहो लागवलु तजियरा लाल चाई गईल।